आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। आज आपने राजा वीर विक्रमादित्य उण चार भाइयों रो इस्माल जोगी ने मार पदमणी ने घरे लेन आवे, वो दुख कीकर काटियो, उण बात रो भाग नंबर 2 लेन आया हूँ। पिछली बार आप भाग 1 सुणियो ही है, तो आज इण बात रो भाग 2 लेन आया हूँ। तो आप बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करो। और भाग नंबर 1 आप सुणियो ही वेला, नी सुणियो वे तो आई बटन रे में ऊपर लिंक दियोड़ो है और वीडियो अंत स्क्रीन रे माथे आपने मिल जावेला। हुंकारा भरे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, हवे। राजा वीर विक्रमादित्य अरे। आपरा पांचों ही शस्त्र ले, हवे। घोड़े ने हाथे ले, हाँ। सीधा कामरू देश उण पिणघट रे माथे पूग गया। अरे। तो उण पिणघट रे माथे जा पणियारियों ने कह्यो, भाई म्हारे आज की रात अठे रात रहणो है। हवे। कोई एड़ी अच्छी जगह वे तो उण जगह मैं रात रुकूं। अरे। पणियारियों कह रे, आगे ही कई बार, एक बार एक आदमी आयो ने एक बार चार आदमी आया, वे भी आपां ने रात रहवण नो ही पूछ्यो। ओहो। तो लागे ओ ई आदमी उठे रो ही वेला। अरे। तो कह्यो, भाई थोरे अगर रात रहणो वे तो आ कामरू देश रे बारे एक मोटो बाग है। उण बाग रे मो अरे। फूलो मालण उण बाग री रक्षा करे और देख रेख राखे। ओहो। उण बाग रे मो उण बगीचे में जाता रो, हाँ। आपने रात वासो बहुत ही अच्छी तरह मिल जाई और आपरो आदर सत्कार भी करी। हवे। तो राजा उठूं रवाना होया। हाँ, हाँ। सीधा फूलो मालण रे बाग रे आगे गया। हाँ। लेकिन कुछ अलग चीज हुई। ओहो। आगे तो फूलो मालण कोई अतिथि आवतो, उणने हमें हाथों रा बिछावणा कर पलंग पौंडा बिछान स्वागत करती। ओहो। कह्यो म्हारे घरे भला ही पधारिया। ओहो। लेकिन उण दिन कुछ अलग ही चीज हुई। ओहो। फूलो मालण मन रे मो संकल्प लियो कि आज रे बाद में अब कोई अतिथि ने अठे जेज नी कराऊं। ओहो। क्योंकि चार आदमी पत्थर बन गया। ओहो। और फूलो मालण मन में विचार कियो, आपे पाप री भागी हो जाऊं। ओहो। अपने माथे गजब पाप चढ़ जाई। ओहो। अपने अठे रात रुके, अपने अठे भोजन जीमे, अपनो मेहमान अपने पूछे, उणने बाद में उण अखाड़े जावे इस्माल जोगी रे। हवे। और इस्माल जोगी ने पत्थर बना दे, तो आ अपने माथे हत्या लाग री है। आहा। तो आपे यूं करो, आज कोई आदमी ने हमें रोकणो नी। हवे। तो इयो मन रे मो पण कियोड़ो हो। उण समय रे मो राजा वीर विक्रमादित्य हेलो कियो। ओहो। के फूलो मालण, आपरे अठे मैं रात रुकणो चाहूं, आप कठे हो? हवे। फूलो मालण बारे आन कह्यो, भाई मैं आज अठे रात के नी रुकूं। हवे। क्योंकि मैं संकल्प ले लियो, मैं सौगन ले ली। हवे। कोई भी मेहमान आवे उणने मैं रात नी रोकूं अठे। ओहो। तो कि माँ जी होयो कांई, होयो कांई कहूं, हूँ रोकूं आप नी। हवे। राजा वीर विक्रमादित्य आपरे कनूं एक धोबो भरन है जी मोरों फूलो मालण ने हाथ में दे दी। हवे। कह्यो, हमें तो रोको। हाँ। फूलो मालण देखियो भाई, आपे रुकण वास्ते अण कनूं मोरों ही ली नी री, तो हाँ। आज की रात ने रुकण दो। हवे। राजा वीर विक्रमादित्य उण बगीचे रे मांय आया। हवे। और फूलो मालण ने पूछे, हाँ। माजी, मने गांव रे मो लोगों एड्रेस बतायो कि आप फूलो मालण रे उठे जान रुक जाजो। हाँ। तो आज आप मना के वास्ते करियो? हवे। फूलो मालण कह्यो, मैं मना इण वास्ते करियो। ओहो। आगे अठे चार आदमी भळे आया। ओहो। के क्यों आया बे? बे तो एक कोई पदमणी री खोज में आया। ओहो। पहला एक आदमी आयो, पछे तीन आदमी आया, हाँ। लेकिन बोरे हाथे बहुत ही बुरी चीज हुई। हाँ। और बुरी दुर्घटना घटी। ओहो। राजा कह्यो, कीकर? कीकर कहूँ, मोरे अठे एक इस्माल जोगी रे। अरे। वो जोगी बहुत ही बड़ो भयंकर जोगी है। हाँ। और जंतर, मंतर, तंतर, टोटका जिणे मो तो निपुण है। ओहो। कोई उणने धके जीत नी सके। हाँ भाई। और आवे जके ने वो पत्थर रा बना दे। ओहो। तो बे चार ही भाई हा। हाँ भाई। एन बे पत्थर रा बणिया जणो मैं सौगन लीनी कि आज रे बाद में कोई प्रवासी ने मैं अठे रात नी रहवण दूं। हाँ भाई। क्योंकि वो सीधो जावे अखाड़े, अखाड़े जावे जणो पत्थर बन जावे। एन अखाड़े जावे म्हारी जानकारी हूँ। हाँ भाई। इण वास्ते मैं संकल्प ले लियो कि मैं कणी रात नी रोकूं। ओहो। राजा के, आयो तो मैं ही ओ ईज काम हूँ। हवे। फूलोमाल कहे, जणा तो म्हारे माथे तो भळे और पाप सड़ जाई। हाँ। आप कुण हो? मैं वीर विक्रमादित्य म्हारो नाम है और उजनी रे में मैं राज करूं। ओहो। फूलोमालण देख्यो, रे राजा, आप आया तो सो आया। हाँ। आज की रात अठे रुको और मैं ही, म्हारो ही ओ बगीचो पवित्र वे गयो। हाँ। लेकिन आप पासा आप नगरी जाता। अरे। अरे वो असमाल जोगी है, बहुत ही भयंकर जोगी है। हाँ भाई। एन वो पत्थर बणा दे। अरे बे स्यार ही भाई, अठे पत्थर बण्या तो स्यार घर रुळिया। हाँ भाई। लेकिन आप अगर पत्थर बण गया तो पूरी नगरी अनाथ हो जाई। ओहो। आप यूं करो, पासा जाता रहो। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, मालण माँ, मैं पासो कीकर जातो रहूं? ओहो। मने लोग पर दुख भंजन कहे। हाँ भाई। म्हारो राजा विक्रम नाम है, सम्राट विक्रम। हाँ भाई। तो मैं और चार भाइयों ने और अण पदमणी ने अठूं लेन जाऊं। और हाथे हाथे म्हारे काम सफल होयो तो मैं असमाल जोगी ने ही खत्म कर जाऊं, ई नी छोड़ूं। फूलोमालण कह्यो, ओ मोने तो नी, हमें करो कांई? हाँ। राजा धके आपे कांई करो? तो कह्यो, आप रात भर रुको, अन सुबह जाणो वे तो हमें भाकरी री। हाँ। भाकरी रे माथे एक अखाड़ो है, अखाड़े रे मो गुफा है, गुफा रे मो पदमणी है। ओहो। अन भाकर सड़ो जणो तो आपने दिख जाई। हाँ। स्यार ही भाई कीकर उठे पत्थर रा बण्योड़ा है। हाँ भाई। तो रात भर राजा वीर विक्रमादित्य उठे जेज कर दी। हाँ भाई। उठे ही ठहर गया राजा। हाँ। और दिन उगो न आपरो घोड़ो लियो। अरे। घोड़ो लेन रवाना होया। हाँ भाई। फूलोमालण कह्यो, राजा, आप घोड़ो लेन के वास्ते जाओ? हाँ भाई। आप तो मारने आया हो तो कुछ इनो बात रो पतो लगाओ कि वो कीकर नी उठक बैठक है, कीकर वो कऊं टाइम बाहर निकले, कऊं टाइम पाछो घरे आवे और घरे आवणे री कऊं विधि है, वो कीकर दरवाजो खोले, आ चीज आप पहला जाणकारी लो। हाँ भाई। उणे बाद में आप घोड़ो लेन जाजो। ओहो। तो राजा कऊं कीनो, आपरो घोड़ो उठे छोड़ दियो। राजा पैदल पैदल गया। ओहो। पैदल पैदल गया, हाथ में तलवार ले ली। हाँ भाई। है सीधा उण अखाड़े रे लारे जान रुक्या। ओहो। इस्माल जोगी। हाँ भाई। सुबह दिन उगते ही आप भिक्षा लेवण वास्ते उण अखाड़े हूँ रवाना हुयो। ओहो। इस्माल जोगी रवाना हुयो और ने राजा मन में विचार देख्यो, आप सीधा तो लड़ो नी। हाँ भाई। सीधा लड़ो तो वो धोखो कर सके। हाँ भाई। पहला तो दुश्मन री जाणकारी लो, दुश्मन कीकर बे है, ओहो। कीकर उणी उठक बैठक है। हाँ भाई। अणी जाणकारी लो, पछे इने खत्म करो। अरे। क्योंकि अगर सीधो इने खत्म कर दियो तो ओ स्यार भाइयों ने पाछा जीवता कीकर करो? हाँ भाई। ए स्यार ही भाई पत्थर वे गया। ओहो। और पत्थर री जूण मूं बारे तो काढणा पड़ी। हाँ भाई। तो अन इस्माल जोगी ने खत्म कर दियो तो पछे आपणे कने तो कोई एड़ो मंत्र ही है कोनी। हाँ भाई। आपे तो साहस हूँ काम लो, मंत्र आपो कने कठे। हाँ भाई। राजा विक्रम उठे सुपन बैठा। ओहो। बंद कर और उड़द है जको बे ले परा ने कोई उठे मेल दिया स्यारी। हाँ भाई। पछे वो उठूं रवाना हुयो। हाँ, हाँ। आपरे अखाड़े हूँ बारे निकलियो। अरे। उण समय में राजा विक्रम उण अखाड़े में बड़ गया। बड़ गया। ओहो। इस्माल जोगी तो आपरे गयो परो। हाँ भाई। राजा में बड़िया, अठी उठी देख्या न अखाड़े रे मों तो कुछ और नजर आयो। हाँ। कह्यो, अरे वाकई में वो तो तांत्रिक है। उठे कई हाडका पड़िया, कई है जको मिनखों री खोपड़ियों पड़ी। हाँ। अरे वो तो जंतर मंतर हीकतो जणो कई साधना करतो। हाँ भाई। तो बे उड़द उणूं हिलार माथूं आगा लिया अन उण कंदरा रो जको मुंडो खुल गयो। ओहो। राजा विक्रम दे उण गुफा रे मांय। हाँ भाई। गुफा रे मांय वड़िया, बा पद्मणी हुती। हाँ भाई। एकदम बेहोश होड़ी। ओहो। हाँ तो है, लेकिन वो होश नहीं है, वो बोलती नहीं है। हाँ भाई। वा एक शब्द भी नहीं बोले। हाँ भाई। कह्यो ने बोलाओ कीकर के, हे देवी, आप बात करो, हे देवी, आप बैठा हो, बाई बैठी हो। हाँ भाई। लेकिन वा स्त्री तुच्छ मस नहीं हुई, बा एक कोने आवाज तो हुणे, हाँ भाई। लेकिन बा नजर नहीं घुमा सके। ओहो। एक ही नजर बा हमें हमें जोवे। अरे। राजा कह्यो रे, हमें करो कांई? अठी अठी देखियो, उन्होंने स्यारी पल्ला रे माथे उण जको बिसावणो सटाई बिसावड़ी है नी, हाँ भाई। उण सटाई रे स्यारी कोना माथे उड़द मेलोड़ा। ओहो। राजा बे उड़द ऊंसो लियो, एक साइड उनके एक हाथ ऊंसो कियो। हाँ भाई। दूजोड़ो उड़द आगो लियो, बीजोड़ो हाथ ही फोरियो। हाँ भाई। तो बे स्यारी पग पाए जको उड़द मेलोड़ा नी, बे स्यारी उड़द जको एक पाए मेल दिया। ओहो। उड़द पन्ना लाल उठूं हटाया, बा स्त्री झट देतोणी बैठी हुई। हाँ भाई। बैठी हुई राजा वीर विक्रमादित्य रे हामे जोन घबराई गई। ओहो। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, हे देवी, मैं आपरी नगरी रो राजा हूँ। ओहो। मने लोग विक्रमादित्य कहन बतलावे। हाँ भाई। देवी हाथ जोड़न प्रणाम किया, हे राजन, आप अठे? और आपरो ओ जीव दाव माथे क्यों लगायो? हाँ भाई। म्हारो पूरो परिवार अठे आन खत्म वे गयो और आप के वास्ते आया, आपरी नगरी अनाथ वे जाई। हाँ भाई। राजा कहे, देवी, मैं थने लेवण वास्ते आया हूँ और थारे पति समेत थारे पूरे परिवार ने मैं अठूं लेन जाऊँ। हाँ भाई। और आप दुख में न मैं सुख में कीकर? और महात्मा कहे नी कि राजा तो वो हीज वे। हाँ भाई। जकेरी पूरी प्रजा दुखी वे न राजा सुखी रे, हाँ। तो वो राजा केड़ो? राजा तो वीर विक्रमादित्य जैड़ा, जकी आपरी प्रजा दुखी तो राजा खुद दुखी। हाँ। के देवी, मैं थने लेन जाऊं। हाँ। और 100 टका ही थने लेन जाऊं। अरे। देवी कहे, मने ले जाओ कीकर? कीकर कहूं, मने कुछ जाणकारी चाहिए। हाँ। जाणकारी आ चाहिए, इणी उठक बैठक कीकर है। हाँ। ओ कऊं टाइम रो पाछो घरे आवे, कऊं टाइम रो अठूं वो अखाड़े हूं बाहर निकले और वो थने कईं के? तो के मने कईं नी के। हाँ भाई। वो शाम रा दिन वधे जणो आवे और दिन उगते ही अखाड़े हूं बाहर निकल जावे। हाँ। और मने कह्यो, 6 महीना पूरा होते ही थने म्हारा ब्याव करनो पड़ी। हाँ। और मैं उणने हाँ दियो। ओहो। अजी हाल तक 6 महीना तो होया नी है। सावणियो री तीज रा मने वो लेन आयो है। एन आप जाणो सावण, भादरवो, आसोज, काती, मगर, 5 महीना होया है। हाँ। 6 महीना पूरा होते ही अरे। ओ म्हारे हाथे ब्याव कर दे। हाँ भाई। इण वास्ते मैं कईं कर सकूं राजा, आप पाछा जाता रहो। ओहो। उण कह्यो, थारे हाथे ब्याव तो कर लेई। हाँ। पण आप यूं करजो, अगर थारे हाथे ब्याव करनो चावे तो आज घरे आवे नी, जणा यूं पूछजो। हाँ। पूछणो के आप हूं मैं ब्याव तो कर लेऊं। हाँ भाई। पण अठे बीजो तो थारे कोई भाई बंधु तो है नी। हाँ। काले थारे कईं वे जावे। हाँ भाई। तो मैं कईं करूं? अरे। एकली हूं अठे कीकर रहूं? हाँ। इण वास्ते मने थारी मौत बताओ। ना भाई। तो कीकर भी करन त्रिया चरित्र जाणे कि नी जाणे? वा के राजन, मैं त्रिया चरित्र नी जाणूं। हाँ। तो त्रिया चरित्र थूं जाणे नी तो मने आवे घणो ही है। हाँ। थूं ठगणा करजे, हाँ। थूं नाटकबाजी करजे। ओहो। और उणने भोळा, पोंपळा, पोंतरा, एन थूं भेद ले लीजे। ओहो। उण के राजन, मैं ले लेऊं। हाँ। तो बाई बहुत ही अच्छे घराणा री पदमणी ही, उणने त्रिया चरित्र नी आवता। हाँ भाई। तो राजा कह्यो कि त्रिया चरित्र मैं थने बता दूं, अण तरीके हूं थूं अण स्वभाव हूं बात करी तो थने बता दे एक मारी। उण स्त्री राजा वीर विक्रमादित्य री बात मान ली। हाँ भाई। और राजा ने कह्यो, राजा, हाँ। आज हमें थे अठूं जाओ रा और आज की रात आई जणो मैं बाने पूछ लेऊं। अरे। पूछ ने आपने पूरी जाणकारी दे देऊं, पछे आपरो काम थे तमाम कर दीजो। हाँ भाई। राजा खुशी खुशी हूं पाछा बाहर निकलिया। हाँ। और दिन थको थको उण फूलो मालण ने घरे आया। हाँ। फूलो मालण कह्यो, आज वो पहली बार आदमी जिंदो पाछो आयो है। अवे। कह्यो रे, आप जीवता पाछा आया रा? हाँ। के फूलो मालण, मैं जीवतो पाछो ही नी आऊं, बाने ही लाऊं। हाँ। मैं पूरो भेद लेन आया हूँ। हाँ। और काले जान भेद पूछ, और उणने पहला तो इस्माल जोगी ने पकड़ूं, पछे बाने भाइयों ने जीवता कराऊं, उणने बाद में उणने खत्म करूं। ओहो। पदमणी लेन पछे जाऊं। हाँ। फूलो मालण ने थोड़ो मन रे मों नस होयो। हाँ। कि वाकई में ओ आदमी इस्माल जोगी ने मार सके, और इस्माल जोगी ने मारियो पछे आ पूरी नगरी रो कोनी, पूरी पृथ्वी रो भार हळको हो जाए। ओहो, वाह साहब। अबे उण रात वो इस्माल जोगी पासो आयो। सीधो अखाड़े रे मां बड़्यो। ओहो। आन वो हला रे माथूं उड़ नीसा नोकिया। राजा तो पासा हैजो ही करन आया सा। नोकन वो हिला रो, जो कंदरा रो मुंह खोलियो, हिला आगी लेन जान उण स्त्री ने पासी बेहोश होड़ी ने पासी हावळ करी। हाँ। और बा स्त्री झुर झुर रो, आंख्यां रे मों पाणी बे। हाँ भाई। ठगणा करने ही की। हाँ। क्यों राजा उणने कह्यो कि भाई त्रिया चरित्र काम में लेणो। हाँ भाई। तो बा ठगणा करे ने इस्माल जोगी कह्यो, भाई थूं रोवे के वास्ते? हाँ भाई। बा के मैं इण वास्ते रोऊं। अरे। आज मने कुछ अजीब लागो। हाँ भाई। के कीकर कहूँ, आपणे ब्याह होणे वस में आज वस में 1 महीने की दूरी री है। ओहो। 1 महीने के बाद में तो मैं थारे हाथे ब्याह कर देऊँ। ओए। इण वास्ते मने आपरी चिंता है। जड़े तक आप हूँ ब्याह नी करणो हो, जड़े तक मने कोई चिंता ही कोनी। हाँ। चाहे कुछ भी हो जावे आपरे, लेकिन ब्याह नेड़ो आयो रो, मने आपरो होश होण ढूको। अरे। के रे कीकर? कीकर कहूँ, अठे न तो थारो भाई बंधु है, न कुटुंब कबीलो कोनी नी हो, आप ही दोनों हो। हाँ भाई। तो काले थाने मार दे तो म्हारा हवाल कहूँ। हाँ। म्हारी जिंदगी खराब हो जावे। हाँ भाई। तो बा स्त्री रे कहणो हुणियो, इस्माल जोगी कह रे, मने तो अण पृथ्वी में तो कोई पैदा ही नी होयो मारने वास्ते। हाँ। मैं तो किणूं मरूं ही नी। अरे। कह्यो रे, कदी कदी तो वो कहे कि तेरहूं रो ही मोळो दन आ जावे। आवे। तो आप घणा ही होशियार हो, पण मोळो दन करो थोरो ही आवे रो। आवे। मने मौत बतावणी पड़ी। ओहो। कह्यो हठ मत कर और म्हारे कनूं मौत मत पूछ। हाँ। वो के नहीं, मने तो बतावणी पड़ी और नहीं मौत बताई तो मैं मर जाऊं। हाँ। तो इस्माल जोगी कह्यो, म्हारी मौत तो कठे, तू हुण ले। अठूं दक्षिण दिशा रे मो। अरे। सात समुद्रों पार। ओहो। एक टापू है। हवे। और टापू रे मो एक उठे अखाड़ो बण्योड़ो है। हवे। अखाड़े रे मो मंदिर है। हवे। मंदिर रे गुमटी रे मो ऊपर पिंजरो है। हाँ, हाँ। पिंजरे रे मो एक सुवटो है। अरे। और उण सुवटे रे मो म्हारो हंस विराजमान है। है। वो सुवटो मर जावे, उण दिन मैं मर जाऊं, पछे मैं जीवतो रहूं कोनी। ओहो। पहली बात तो सात समुद्र पार ही नी वे। हाँ। सात समुद्र पार कर दे तो उठे सिंह न सिंहणी रे। ओहो। बांऊं पार करने उण अखाड़े रे मो नी बड़ीजे। हाँ। अगर अखाड़े रे मो बड़ जावे तो उण मंदिर रे मो नी बड़ीजे। मंदिर रे मो बड़ जावे तो मंदिर ऊंसो घणो, घुमटी रे हाथ नी पुगे। हाँ। अगर घुमटी रे हाथ ही पुगा दे, हाँ, तो तोतो पिंजरे रे मो है, पिंजरे रे आडो ताळो दियोड़ो है। हाँ। वो ताळो मैं ही खोल सकूं। हाँ। वो ताळो केणो ही नी खुले। हाँ। और वो ताळो खुले, मूं अठूं उड़द लेन जाऊं और उड़द मत्रोड़ा उड़द उण माथे ताळे माथे नाखूं तो ताळो खुले। ओहो। उठे म्हारी मौत है, इयां मने कुण मारे? हाँ। तो के मने हमें ऐसो होयो, वाकई में म्हारा पति अमर है। हवे। और इने कोई नी मार सके। हाँ। इयां बात हुणी इस्माल जोगी मन में राजी होयो, हो, आ तो हमें अपणे हाथ ब्याव पक्को ही कर दे। कर दे। हाँ। इस्माल जोगी तो रात भर उठे आराम कियो। हाँ। और दन उगती आपरे रस्ते रवाने हो गयो। हाँ। गांव रे मो कठी भिक्षा लेवण वास्ते गयो परो। हाँ। होयो इयो पन्नालाल। हाँ। राजा वीर विक्रमादित्य उठूं आपरो घोड़ो लेन सीधा उण अखाड़े पूग गया। हाँ भाई। अखाड़े रे मो लेन गया घोड़ो आप। ओहो। सीधा नीसा उतरिया, क्यों रस्तो देखोड़ो वे, जठे हेंदा उड़ावे, उठे सेको जावणो। हाँ भाई। रस्तो देखोड़ो, सीधा उड़द ले परान आप जेब रे मो राख्या, सीधा बड़िया उण गुफा रे मो। ओहो। बे उड़द आंका नोखने स्त्री ने बैठी करी। हाँ। कह्यो, बता, फटाक बता, त्रिया चरित्र कोम आयो कि नी आयो? हाँ। के राजन आयो तो रो, मौत तो बता दी। हाँ। अठूं दक्षिण दिशा रे मो। हाँ। सात समुद्रों पार। अरे। एक बड़ो भारी टापू है। हाँ। टापू रे माथे भाकरी न भाकरी रे माथे अखाड़ो है। ओहो। उण अखाड़े रे मो मंदिर है। हाँ। मंदिर रे मो, गुमटी रे मो ऊपर पिंजरो है। हाँ। पिंजरे रे मो एक सूवटो है। अरे। उण सूवटे रे मो इणो हा है। हाँ। राजा कह्यो, अरे बहुत ही गजब। हाँ। उठे तो कुण पूग सके? हाँ। जणो तो इने मारणो बहुत दोरो है, लेकिन थू थारे अठे हीज रे। हाँ। मैं कोशिश करूँ उन्हें मार दे। मार दे। हाँ। मैं थने तो ले जा सकूं, पण थारो पति और थारा तीन जेठ, हाँ। बे भी पत्थर बण्योड़ा है। ओहो। बोने नी ले जाऊं तो थने ले जान मैं काई करूं? हाँ। इण वास्ते थू बेटी अठे ही रे आज की। हाँ। और मैं अठूं निकलूं। तो वो जो स्थिति में ही, उण स्थिति में उण पासी उड़द बेरा मेल और दरवाजो आडो दे दियो, एन उण मूं दो उड़द ले परान आपरे जेब में राख दिया। ओहो। राजा आपरो घोड़ो ले एन फूलो मालन ने अठे आया। ओहो। फूलो मालन ने कह्यो, हाँ। हे मालन माँ, मैं इस्माल जोगी ने मारने रस्तो ढूंढ लियो, हाँ। पण बहुत कठिन है मार्ग। ओहो। सात समुद्रों पार जाणो पड़ी। हाँ। उठे टापू, टापू माथे भाकरी, भाकरी माथे मंदिर, मंदिर रे मो ऊंसो पिंजरो टोंगेड़ो, पिंजरे रे ताळो लगावड़ो है। हाँ। बहुत ही दूर, कोसों दूर है। हाँ। पण खैर, भगवान करी जो होई, अपणे काम तो करणो तो करणो। हाँ। तो फूलो मालन काई कीनो, उणने सूरमे रा लाडू बणा दिया। ओहो। के भूख लागे तो राजन जीम लीजो। हाँ। और ओ काम थे भलो ही कर लो। हाँ। राजा उठूं रवाने होया। अरे। घोड़ो लेन। हाँ। सीधा दक्षिण दिशा रे मो समुद्र कने गया परा। ओहो। समुद्र कने जा पन्नालाल। हाँ। हमें समुद्र पार करणो हारे कोनी। हाँ। उठे एक वड़ हो, उण वड़ रे नीचे जान आराम करे। ओहो। उण वड़ रे माथे हंस रा बसिया। हाँ। बैठा, दिन भर पाणी रे मो रे, समुद्र रे किनारे उठे किलोल करे और करे करे उड़न उण वृक्ष रे माथे रे। ओहो। शाम रा। तो वृक्ष रे माथे बैठा। हाँ। बोने कहूँ एक हंस कई बार उठे बच्चा दिया, एक सर्प आवे जको बच्चों ने खत्म कर खत्म कर दे। हाँ। अड़ने तो शाम री टाइम हुई, बच्चा ऊपर बैठा, राजा विक्रम उण वृक्ष रे नीचे आपरो घोड़ो पाड़े बांध दियो और उठे बैठा। हाँ भाई। अठी हूँ बो। अरे। समुद्र रे मों नागराज आवे। ओहो। माथे रे मों मिण, माथो बारे निकाले ने पलिंदो पड़े जको 2-2 किलोमीटर भो में सोंदणो ही सेंस हो जावे। ओहो। एकर अंधारो ने एकर सोंदणो में राजा देखे रे आ को चीज आवे। हाँ भाई। अजीब, एड़ी तो कदी देखी नी। ओहो। तो राजा तो बहुत जाणकार वे, वो नाग आवतो ही सीधो उण वृक्ष रे माथे चढ़न ढूको। हाँ भाई। राजा देखियो, वो बच्चों ने खा जी, ऊपर बच्चा रहे छोटा छोटा। हाँ। और टें टें करे। ओहो। राजा तलवार बारे काढ़ी और नागराज रे बिस रे मुंह ठोकी जको दो टुकड़ा कर दिया। ओहो। उण सर्प ने खत्म कर दियो। हाँ भाई। तो राजा उणे ध्यान हो राजा ने कि अण नागराज रे मों मणि है। हाँ। माथे रे मों। हाँ। तो सर्प ने काट एन बा मणि आप ले ली। हाँ। अरे मणि रो पन्नालाल से सोंदणो होवे। हाँ। सर्प रा टुकड़ा भेळा किया और टुकड़ा हरों दिए दे एन राजा हू गया। ओहो। सर्प ने मार हरों दिए देन राजा हूता। अरे। मणि आपरे जेब रे मों घाल दी। हाँ भाई। अठी हूँ थोड़ी जेज हूँ हंस ने हंसणी उठूं फिरता फिरता आया। हाँ भाई। बच्चों ने सूण देवण ढूका ने बच्चा के नहीं, सूण म्हे नी दों। हाँ। सूण म्हे लों ही नी। हाँ। हंस हंसणी री नीचे नजर पड़ी, आदमी हूतो देखन कहे, ओ, घणा दिनों या म्हारे बच्चों ने मारतो ने, आज दुश्मन पकड़ीज गयो। हाँ भाई। ओई मनुष्य है जको म्हारे बच्चों ने खत्म कर दे। हाँ भाई। बच्चों ने सूण देन पछे एना आदमी ने खत्म कर दो। हाँ। हंस हंसणी मन में विचार देखियो और बच्चों कहे, नहीं, ओ तो म्हारो जीवन दाता है। ना वे, वसावण वाला मने। अरे मने सर्प खावण लागो, उण समय मों आपरी तलवार बारे काढ़ और सर्प रा टुकड़ा टुकड़ा कर दिया। देख लो, इणे हरांतिये सर्प रा टुकड़ा है और हरांतिये घाल ओ प्राणी हूतो है। हाँ भाई। हंस हंसणी देखिया ने, ओ हो हो, आपे तो गजब कर देता। हाँ भाई। अरे दुश्मन ओ सूतो जको नी है, दुश्मन तो इणे हरांतिये जको है। ओहो। अबे इणो इसोन कीकर उतारो? हाँ। हंस हंसणी मन में विचार देखियो और आपरे बच्चों ने कह्यो, आप सूण लो। हाँ भाई। इण आदमी रो इसोन म्हे आप ही उतारो। ओहो। हंस हंसणी आपरे बच्चों ने सूण दिया और उण समय में प्राणी, देखो, प्राणियों री भाषा राजा वीर विक्रमादित्य जाणता। हाँ। अरे बे तो शब्दा विद्या निधान हा। हाँ भाई। बोले पक्षियों री भाषा में ठा पड़तो। अरे। हंस हंसणी नीसा आया और राजा ने कह्यो, राजा, आप तो आज म्हारे माथे ओ उपकार कियो है, हाँ भाई। जको मैं कदी मन में होशियो ही नी। ओहो। आप आपरी इच्छा प्रकट करो, मैं आपरो किण विध ओ इसोन उतार सकूं। हाँ भाई। राजा कह रे, म्हारी बात आपने कहणो वे कहूं। ओहो। मैं तो आज इण समय रे मों बहुत ही बड़े संकट रे मों हूँ। ओहो। कुछ काम वस घरों निकलियो, हाँ। लेकिन अबे पार नी हो सकूं। हाँ। हंस कह्यो, जो भी काम वे जको मने कहो, हाँ। और मैं आपरो काम जरूर करूं। अरे। कह रे हंसराज, कहणे हूँ कई वे। हाँ भाई। और हुण नेटा बेहो और होणो कई नी है। हाँ भाई। तो कहे राजा मने कहो। तो राजा विक्रम वने कह्यो, म्हारे सात समुद्रों पार जाणो है। ओहो। हंस कह्यो, बस इतो छोटो ही काम है। हाँ। अरे मैं तो सात समुद्र कोनी, कई अथाह समुद्र पृथ्वी री चक्कर लगाणो वे, फिर भी मैं जा सकूं। हाँ। म्हारे में इतनी ताकत है, पंख मजबूत है, मैं आपने फेर सकूं। अरे। राजा कहे, बहुत ही बड़ी कृपा होगी, तो मने सात समुद्रों पार एक टापू है। हाँ। उण टापू रे माथे ले जा छोड़नो और पासो मने लावणो। हाँ। हंस हंसणी कहे, ओ काम मोरो, हाँ। मैं कर लेऊं। तो राजा आपरो घोड़ो उण वड़ रे बांध दियो। हाँ। और हंस रे माथे विराजमान वे गया। हंस रे माथे विराजमान होया है पन्नालाल। हाँ। है राजा उठूं उण सात समुद्र पार रवाना होया। हाँ। बेतो, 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 बेतो ठेठ उण टापू रे माथे जान उतरिया। हाँ। तो उठे तो बे सिंह सिंहणी हा। हाँ भाई। अने दाड़ करन खावण ढूका, उण समय हंस कह्यो, अरे खा जाई। हंसणी ने कह्यो, आप यूं दौड़ो, तो थोरे लारे सिंह सिंहणी दौड़ जावे, हाँ। मैं मोरो काम कर लूं। ओहो। हंस ने पूरी बात बताई दी। हाँ। तो पन्नालाल वा हंसणी उण सिंह ने सिंहणी ने आपरे ला पीछो करा, धके सेटी लेन गई। हाँ। अठी हूँ हंस अरे। और राजा विक्रम दोई उण मंदिर तक पूगा। अरे। मंदिर तक पूगा एन राजा विक्रम झट देतोणी उण मंदिर में बड़ गया। हाँ। मंदिर में बड़ते ही सीधा आपरे शस्त्रों रे सहारा हूँ दे घुमटी माथे हाँ। पूग गया। हाँ। घुमटी रे में उण पिंजरे तलवार ऊपरों काट एन पिंजरे ने है जो बारे लायो है। हाँ। और कने उड़द तो हई, बे उड़द ने झटाक देतो ताले माथे नोकिया, एन तालो खुलन नीसो पड़ गयो। हाँ। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, अरे वाकई में जेड़ो जीव मैं जाण्यो, उण कहीं बत्तो काम आपणे हो गयो। हाँ। अरे अणा हंस हंसणी आपणो उपकार कियो। एन आपे तो सर्प ने मार ने बच्चों रा जिंदगी बसाई, लेकिन अण तो चार चार प्राणियों ने जीवन दान दे दियो। ओहो। अरे वो इस्माल जोगी कितो नहीं दुख देत। हाँ। अड़नू हंस ने हंसणी ने कह्यो, लो हमें उड़ो। हाँ। और टेम माथे पासा हालां था। हवे। नहीं तो टेम घणी वे जाई। हाँ, हाँ। हंसराज आपरे पोंखियों रे माथे राजा विक्रम ने बैठाया। हाँ। और उठूं उड़िया। अरे। आकाश रे मो आ ठंडी हवा देखो, ई जी सर्दी रो मौसम वे, जो कितनी ठंडी हवा आवे। आवे। तो हंस हंसणी ऊपर आकाश में उड़िया है, 0 माइनस में तापमान, और सुवटो यो धूजण ढूको। हाँ। सुवटो धूजण ढूको, अड़ने वो इस्माल जोगी थर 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 कांपे। हाँ। इस्माल जोगी थर थर कांपे, उण पदमणी ने कह्यो, आज मारो कोई दिन मान मोळो आयो। हाँ। आज मने यो कीकर लागे, मारे यो शरीर कंपे क्यों है? अरे। अरे कंपे तो माडी, क्योंकि उण सूवटे ने राजा विक्रम पकड़ लियो। हाँ। सूवटे रे हवा लागण ढूकी जणो उणो शरीर ही कंपे हो। हाँ, धूजण छूटे। धूजण छूटे। तो अबे इस्माल जोगी एकर तो हुए ने एकर बैठो हुए। हाँ। पदमणी ने मन में विचार करे रे, आज अपनो काम तो हुओ परो। हाँ। क्योंकि राजा विक्रम ने मैं बात बताई और उण सूवटे रे हाथ घाल दियो। हाँ। अबे वो थर थर इस्माल जोगी कांपे, सुबह री टेम रे मो विचार कियो, भाई, आप यूं करो, सात समुद्रों पार जाओ अठूं उड़न। हाँ। है, उण सूवटे ने ठिकाणे कर दो। ओहो। यूं विचार कर रवाने होण ढूका, जड़े राजा विक्रम उठे पूग गया। कठे? उण हंस हंसणी रहता उठे। ओहो। उठे पूगा और हंस हंसणी ने रोमा सोमा किया कि भाई हमें अपने बिछेड़ा हुई, मैं मारे रस्ते जाऊं। अरे। मारो कोई काम है, मैं मारो काम करूं और वो घोड़ो बंदियोड़ो, मैं मारे घोड़े चढ़न जाऊं। राजा विक्रम आप घोड़े रे माथे चढ़ियोड़ा सीधा उण अखाड़े धके आन ऊभा रिया। हाँ। तो पन्नालाल अखाड़े रे धके आन ऊभा रिया। हाँ। एन अड़नू इस्माल जोगी बाहर निकल ढूको है। ओहो। इस्माल जोगी उण राजा ने देखियो, ओ भले आदमी आयो है। हाँ। इने खत्म करूं, पछे जाऊं सूवटे ने ठिकाणे करना रू। हाँ। राजा सूवटो लारे छुपावड़ो हले कियो, घोंटो पिसड़ियो, के इस्माल जोगी री घोंटो पिसड़ी जे। इस्माल जोगी के यो की करे? दौड़न राजा रे मों पड़न ढूको। उण समय रे मों यो सूवटे रे दोई पग मोड़ दिया राजा। के राजा पग मोड़ता टेम वे, एन इस्माल जोगी रे आंटी आई पग जक दे नीसो। नीसो। ओहो। इस्माल जोगी के वो न मती वो आज काल आयो रो। ओहो। रोज मिनख आवे, उणु कहीं ओ 100 गुणा, 100 बिस्वा वत्तो है। हवे। ओ पूरो बिस्वा आदमी है। हवे। अबे देखो, उठूं राजा नेड़ा आया इस्माल जोगी रे, कह्यो, बोल भाई, हवे। थारो काल मैं आज आयो रो। हाँ। इस्माल जोगी हाथ जोड़िया, रे बापूड़ा मारो मती। हाँ। और मने जीवतो छोड़ दो। ओहो। अरे बेटी रा बाप, थू इतना अन्याय करे, इतना मनकों रे हाथे धोखा करे, और थने मैं जीवतो कीकर छोड़ूं? हाँ भाई। थने तो मारण वास्ते ही मैं अठे आयो हूं। अरे। और आज थने मारन जाऊं। हाँ भाई। हुआ, राजा कहीं कह्यो, पहला तो उण पदमणी ने अठूं छोड़। हाँ भाई। और उण स्यार ही भाइयों ने जीवता कर। अरे। तो के पत्थर वड़ा जीवता वे कोनी, के वे कोनी। उण पोंखड़ा तोड़न ढूको, अर यूं फेफड़ा यूं विकण ढूका। उण इस्माल जोगी कह्यो के राजन मैं जीवता कर लेवां ने। अरे। तो के पहला कर। तो बे पग तो मुड़ोड़ा ही हा, आंटी आवड़ी, ए यूं ठड़ीजतो ठड़ीजतो हाथों माथे सीधो मो स्यार ही घोड़ों कने गयो। हाँ। जण माथे बे स्यार ही भाई हा। हाँ। आपरा उड़द ले ले, यूं फेंक्या, स्यारों ने मनुष्य बना दिया। हाँ, हाँ। स्यारों री नजर राजा वीर विक्रमादित्य तक पूगी, स्यार ही दौड़न आन राजा रे पगे। बढ़िया। हे राजन, आप अठे? कह्यो, भाई, मैं आपने छुड़ावण वास्ते आयो हूं। ना भाई। के रे राजा, आपने कीकर ठा पड़ियो मैं अठे होण भाकरी माथे? राजा कह्यो, जठे जके रस्ते थे आया, उण रस्ते ही मैं आयो। हाँ भाई। तो मैं पकड़ लिया आपने, हाँ। और आप दुखी तो पछे मैं दुखी। हाँ भाई। तो के हमें हालो, हालो कहूँ, उण पदमणी ने लेणी पड़ी। ओहो। तो के वो छोड़े कोनी, छोड़े तो कहूँ कोनी। थने पत्थर बण्योड़ा जको थने मनुष्य रूप ही रा दियो, तो उण पदमणी ने छोड़ा लेन जाओ ने जोगी ने मारो। हवे। इने छोड़ो नी। ओहो। इस्माल जोगी के बापूड़ा मने जीवन दान दो। आज रे बाद रे मो मैं केवल ईश्वर री माला फेरूंला, किणी दुख नी दूंला। ओहो। राजन के छोड़ देऊं, पहला जा उणे स्त्री लेन आ बारे। हाँ। और जान उणे पदमणी ने के बैठ्यो और आज मैं थारे हाथे ब्याव नी करणो चाहूँ। हाँ। पद्मणी के क्यों? थे कह्यो 6 महीने ब्याव करूँ। हाँ। नहीं, मैं थारे हाथे ब्याव नी करूँ, थू है मारे बेटी जेड़ी। हाँ। एन थू अठूं, थने लेवण आया, थू बारे हाथे जा परी। हाँ। पद्मणी कहे, देखो तो खरी, के तो इतनी मोटी मोटी धमकियां देवो, मैं किणी धारूं ज कोनी। हाँ। एन कह देखो मारे धके हाथ जोड़े, एन के थने लेवण आया, थू जा परी, थू मारे बेटी है। हाँ। अरे, ओ तो मारे हाथे केड़ो व्यवहार करतो, एन आज मने बेटी केने बतलावे, हाँ। एन मारे हाथे ब्याव कर थोड़ा दिनों। अरे। उण पद्मणी ने आप सामान सहित बाने हूंप दी। हाँ। राजा कह्यो, कीकर? कीकर कहूँ, मने जीवन दान देणो पड़ी। तो राजा कहे, जीवन दान थने कदे ही नी दूं। तो जे राजा सूवटे ने लियो आगे और सूवटे ने तलवार हूँ जो सूवटे रो माथो काट दियो। काट दियो। हाँ। सूवटे रो माथो काट्यो और इस्माल जोगी रो धड़ सर अलग हो गयो। हाँ। इस्माल जोगी उठे पड़ गयो, खत्म हो गयो। हाँ। और राजा विक्रमादित्य मन में विचार कियो कि हमें अबे अठूं हालां परा। हाँ भाई। क्योंकि अब खासो भार हळको कर दियो अने इस्माल जोगी ने मार। हाँ भाई। ओ भळे किने दुख देत। हाँ। राजा सीधा फूलो माली ने आया। हाँ, हाँ। स्यार भाई घोड़े चढ़ियोड़ा लारे और हेंगो नैनकी बाई रे हाथे उण पद्मणी ने चढ़ाई, आ उणी स्त्री ही। हाँ भाई। फूलो माली ने घरे उतरिया, फूलो मालण कह रे, खमा घणी, खमा घणी, खमा घणी। हाँ। वाकई में आप मान हो। हाँ, हाँ। राजा कह्यो, मारे पगे नी पड़नो, आप तो मारे माता रे समान हो। हाँ, हाँ। और मैं तो आप मने आसरो दियो जणो मैं अठे रात रुकियो। हाँ। और मारो काम होयो, बाकी काम मारो वेतो नी। तो उण फूलो मालण आप रे बे मोहरों दीनी इन राजा, हाँ। बे ले जी पासी देवण ढूकी। हाँ। राजा कह रे, आज दिन तक दियोड़ो दान तो मैं पाछो लियो कोनी। अरे मारे कने ही और आपरा दुख दालिद्र दूर हो जावे, इण वास्ते मैं आपने मोहरों दीनी है। हाँ। के राजा, आ रिश्वत वे। अरे माजी, कोई रिश्वत नहीं है। हाँ भाई। मैं राजा हूँ, मैं आपने दीनी, इणमें केड़ी रिश्वत? हाँ भाई। आप राजी खुशी ले लो। हाँ। तो फूलो मालण बने चार भाइयों ने, राजा वीर विक्रमादित्य ने और उण राणी पद्मणी ने, सब जणों ने बड़े सम्मान रे हाथे उठे आदर सत्कार करियो, खाणो जिमायो। हाँ भाई। उणे बाद में राजा उण स्यार ही भाइयों ने लेन और उण पद्मणी ने लेन सीधा आपरी नगरी उज्जैनी शहर पूग गया। हाँ। और सीधा उण स्यार ही भाइयों रे घरे जा और स्यार ही भाइयों री माता ने कह्यो, माता देख, हाल तक 6 महीना नी होया है। हाँ। होली आवणी है जी। हाँ। देख, मैं 6 महीना तक तो, 6 महीना तो घणा वे, मैं पहला पहला थारे पुत्रों ने लेन आयो। हाँ। और माजी हाथ जोड़न कह्यो रे, आप तो मारे जको पुत्रों ने पासा लेन आया और आप जेड़ो मारे लिए तो भगवान ही नी है। ओहो। और मैं किण विध आपरो मैं आभार प्रकट करूं। मारे कने एड़ा कोई शब्द नहीं है जबकि आपकी मैं शोभा कर सकूं, आपने सम्मान दे सकूं। हाँ भाई। जद राजन, राजा वीर विक्रमादित्य के, आप मारा नगरी रा लोग हो। हाँ। और इण वास्ते आप कोई आभार प्रकट नहीं करनो और आप अठे बहुत ही राजी खुशी और अच्छी तरह रहो। बीजा लोग खुशी मनावे जेड़ी आप ही खुशी मनाओ। हाँ भाई। तो राजा वीर विक्रमादित्य हाँ भाई। उण स्यार ही भाइयों रो ओ दुख काट्यो। अरे। और माजी रे मन रे मो सांत्वना दीनी और शांति कराई कि वाकई में मारा बेटा और आ बहू गियोड़ा और राजा वेन मारा ए पाछा लावे, बाकी तो कोई। हाँ। बे स्यार ही भाइयों तन मन री बात बताई और बिरोळ कर कर, बिरोळ कर कर घड़ी घड़ी राजा याद आवे। ओहो। राजा आपरी नगरी रे मोय गया और आपरो राजपाट रे मोय गया। पूरी नगरी रा लोग मान सम्मान हूँ ढोल नगारा शहनाइयों बजा राजा ने बधान पाछा दरबार रे मोय लिया। ओहो। राजा ने कह्यो, राजा, आप तो 6 महीना रो कह्यो, मने घणो ही होश व्यो, लेकिन आप तो पहला ही पासा आ गया, मैं तो बहुत घणा राजी होया हूँ। हाँ भाई। तो राजा आपरी नगरी रा लोगों ने देखने बहुत खुश होया और आपरो राजपाट पासो संभालियो एन खाया पिया राज। तो आप सब भाई सैणों ने हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी लागी? अगर वो वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो और चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर पाड़े घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर देजो। एड़ा वीडियो इण एसपीजी मारवाड़ी चैनल माथे हर रोज आप देख्या करो। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणावे राखजो। और हुंकारा भरे आपणे हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आप जुड़े रहो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे हाथे। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई मारवाड़ी हुकारे बात लेन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।